सोमवृष्ण्यं भवापादस्य संगते क्षीरेण स्नपयामि ॐ आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमवृष्ण्यं भवापादस्य संगते क्षीरेण स्नपयामि ॐ आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमवृष्ण्यं अकारुषं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरप्रण आयुगं सितार्षत् प्रतिक्रावर्णोऽकारुषं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनोरः आयुगं सिद्ध्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः जन्मधुनो मदव्यं परमं नाद्यं वीर्यं तेनाहं मधुनो मदव्येन परमाय जन्मने स्वादुरिन्द्राय स्ववेदुनाम्ने स्वादुर्निद्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुमदाभ्यः चक्करेण स्नपयामि पुष्पायास्य पुष्पिनीः बृहस्पतये मधुमागुमदाभ्यः प्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी तन्नो सद्गुरुश्रीराजमाधव प्रचोदयात्। ओंकारेश्वरी बलरामांबा दर्शयामि आत्मनीयं समर्पयामि। जय चंडिका परमेश्वरी देवी की जय। गोविंदा प्रत्यक्षमाहेश्वरी कालेय जलवंशभावनकरी काली पुराधीश्वरी भिक्षां देवी कृपावलम्बनकरी महापावपूर्णेश्वरी अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां दातलो सद्गुरु श्री राजमातादेवी वाరు सुखी भव ఈరోజు టిఫిన్ దాతలో సద్గురు శ్రీ రాజమాతాదేవి వారు सुखी भव ఈరోజు టిఫిన్ దాతలో సద్గురు శ్రీ రాజమాతాదేవి వారు सुखी भव సద్గురు శ్రీ రాజమాతాదేవి వారు दिग्विजय भव సద్గురు శ్రీ రాజమాతాదేవి వారు दिग्विजय भव సద్గురు శ్రీ రాజమాతాదేవి వారు विजय भव नमः गोविंद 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 गोविंद